अनुपमा में आज का एपिसोड हैप्पी एंडिंग के साथ आई। शो में देखे के मिली कि अनुपमा सोनू के काफी उकसौली है, जेकरे बाद सोनू सब कुछ कबूल कर ले बाटे और साथ ही साथ अनुज अनुपमा पर बंदूक भी तान दिले बाटे। ई सब कैमरा में कैद हो गए बाटे और पुलिस सोनू के गिरफ्तार कर ले बा। अब जानल जा कि अनुपमा में आगे का हुई। ए रविवार के एपिसोड में देखे के मिली कि मालती देवी के अब अनुपमा से दिक्कत होके लागल बाटे और धीरे धीरे अब अनुपमा के खिलाफ होतली। आज के एपिसोड में भी अनुज के मुंह में अनुपमा के फंसा दिल रही है और ऐसे ही लागत है कि वो आगे भी करी। हाँ, अनुपमा के प्रोमो में ये दिखावल गई बा कि अनुपमा अनुज छोटी अनु के साथ वक्त बिताओ तो ना, जगरा के देख के मालती सोचतली कि ई बिजनेसमैन अनुज का पाड़िया ना है, ई हमार बेटा ना है, ई सिर्फ अनुपमा का पति हवे। मालती देवी के देख के ऐसा लागत कि अनुपमा की पीठी में छुरा घोपे वाला बाली। उहे एकरे बाद प्रोमो के दूसरे हिस्से में दिखावल गई बा कि अनुपमा डिम्पी के साथ धीरे धीरे श्रृंगार करवाओतली। अनुपमा डिम्पी के झुमका पहनावतली, बिंदी लगावतली और खूब प्यार लुटावतली। हालांकि देख के पाखी का दिमाग खराब हो जाता और पाखी अधिक से कहतली सबके ओकरे प्रेगनेंसी के चिंता बाटे, लेकिन हमार केहू के नहीं पड़ल। पाखी के बात सुन के अधिक वजह चल जाइ हाँ, तबे मालती देवी आई हाँ, जरा के देख के लागता कि वो अब बेहद बुरा कुछ करे वाला वाली। वह हो सकता कि ये दोनों मिल के डिम्पी के अब परेशान करी हाँ सा। आपके स्टोरी पर का कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रहें ABP भोजपुरिया।